साईं अयूब खोसे जो एक बेहतरीन गज़ल है जो तव्हांजे नज़रनि कजे थो। पुसियल साम जे हर इशारे पुठोआ चुनी के हवा में उड़ारे पुठोआ। पुसियल साम जे हर इशारे पुठोआ चुनी के हवा में उड़ारे पुठोआ। वरी पाण उलझी बुढ़ासी अखियुनि में वरी इश्क कंहिंजे कंवारे पुठोआ। अची याद वेई गुलाबी चपन जी अफ़क रंग लालाण हारे पुठोआ। छणियासीं बरियासीं अवेला अकेला, छणियासीं बरियासीं अवेला अकेला सवा तो सतमगर सियारे पुठोआ। न बेड़ी न जोड़ा न पानी फुड़ोको, न बेड़ी न जोड़ा न पानी फुड़ोको। अखियुनि खे सिंधु जे केॾारे पुठोआ। कंदे माठ मोहिन अञा केस ताईं, कंदे माठ मोहिन अञा केस ताईं। ॿुधा तोखे कंहिं ओ विसारे पुठोआ। ॿुॾी वियो मिठी निंड में ॻोठ सारो, ॿुॾी वियो मिठी निंड में ॻोठ सारो। असांखे खिली तारे तारे पुठोआ। पुसियल साम जे हर इशारे पुठोआ चुनी कंहिं हवा में उॾारे पुठोआ।